दोस्तों, आज मैं आपके लिए लाया हूँ एक 1000 वाट का एम्पलीफायर बोर्ड। डीजे वाला बोर्ड है ये, जो 1000 वाट ट्रू R.M.S में होता है। तो आइए इसकी अनबॉक्सिंग करते हैं और आज पूरा इसको कैबिनेट में लगा के देखेंगे पूरी। ब्लैक वाली हमारी ग्राउंड है, तो ब्लैक वाली हम इसके ग्राउंड में दे देते हैं। वाइट वाली जो मेरी माइनस है उसको हमें सबसे ऊपर देना है। तो हमारी पावर सप्लाई की वायर हो गई है। इसकी जो है 2 इनपुट वाली वायर है, इसको हमें प्रीएम्प में लगाना होगा।
प्रीएम्प इसमें हम लगाएंगे, बेस ट्रेबल मिड वाला। तो अभी जैसे आपको ये दिख रहे होंगे छोटे छोटे, ये तो ऐसे ही लगे हुए हैं। इसमें हम स्पीकर सॉकेट, तो इसकी 6 RC हम लगा देते हैं। और इसके स्पीकर सॉकेट भी मैं लगा देता हूँ और फिर आपको दिखाता हूँ, वायरिंग दिखा दूँगा मैं, इसके लगा भी देता हूँ मैं। तो जैसे हम स्पीकर की वायरिंग करेंगे, तो जो हमारे स्पीकर का सॉकेट है ये मैं लगा देता हूँ। इसकी जो 2 प्लस वाली और माइनस वाली जो वायर है उसको हमें इसके ग्राउंड वाले में ब्लैक वाली लगानी है, और जो स्पीकर आउट लिखा हुआ है उसमें हमें येलो वाली यानी कि पॉजिटिव वायर लगानी है। तो इसके आगे मैं इनके सॉकेट लगा लेता हूँ ये वाले, फिर आपको दिखाता हूँ। तो इन दोनों में मैंने ये लगा लिया, जैसे कि इसके जो यहाँ पे जो पहला वाला वायर है वो आउट लिखा है यानी कि वो पॉजिटिव है, जो बाद वाला वायर सॉकेट है वो माइनस का है यानी कि इसमें ग्राउंड लिखा हुआ है। तो जो ब्लैक वाला है वो इसके हम ग्राउंड वाले में लगा देते हैं। उसका जो येलो वाला है वो पॉजिटिव है, तो उसके आउट वाले में लगा देते हैं। तो इसका ये जो स्पीकर सॉकेट है ये मैं इसमें लगा के आपको दिखा देता हूँ। तो ये मैंने इसका स्पीकर सॉकेट लगा लिया है। अब जो इसकी वायरिंग आती है बाद की, ये जो इसके 2 इनपुट वाली वायर हैं ये अपने प्रीएम्प में लगानी है, और इसमें मैं आज बीटी भी लगा के दिखाता हूँ आपको। और जो इसकी 12 वाली वायर है ये बीटी के लिए सप्लाई के लिए हम करेंगे इसको। इसमें पावर केबल लगा लेता हूँ मैं। Swear I won't forget this, why do I regret this? In my mind reckless, thoughts are feeling endless. Sitting up I'm breathless, anxiety's infectious. I feel so defenseless, betrayed and embarrassed. I hate being open, I hate being broken. I feel like an ocean filled up with emotion. Anger ain't a potion, rub it on like lotion. I can feel it soaking, reopen, the scars have awoken. I can't move on till I let go. I feel so lost, never at home. Need to be strong, every breath hold. Cause I can't move on till I let go. I can't move on till I let go. I feel so lost, never at home. Need to be strong, every breath hold. Cause I can't move on till I let go. The pain makes it real, I don't wanna feel, I just wanna kill the bad thoughts and steal a good thought and meal. I'm just lost to feel, I'm just lost to feel. I need time to heal, I can't steer the wheel. Cause this drive it kills, and it gives me chills. A nice road it feels, I slip off the peel and crash all the steel. Will I ever heal? I can't move on till I let go. I feel so lost, never at home. Need to be strong, every breath hold. Cause I can't move on till I let go. I can't move on till I let go. I feel so lost, never at home. Need to be strong, every breath hold. Cause I can't move on till I let go.
तो दोस्तों वीडियो पसंद आई हो तो वीडियो को लाइक कर देना, कमेंट कर देना और शेयर सब्सक्राइब सब कर देना। और नेक्स्ट वीडियो में हम पूरा एम्पलीफायर असेंबल करेंगे, वो बेस वॉल्यूम ट्रेवल बीटी सब लगा के। चलिए आज के लिए इतना ही, मिलते हैं अगली वीडियो में।